सब विसरे बैठे कोलो करार गालियूं सब विसरे बैठे कोलो करार गालियूं इन दिल जूं छा ॿुधायां बोले मयार गालियूं बेचारी न आहिनि हज़ार में कहिड़ो पैगाम तव्हां ॾियणु चाहींदो? बाक़ी तव्हांखे पंहिंजे इदारे जुड़ण ते मुबारक ऐं उन खां पोइ अब्दुल गफ़ार तबस्सुम जे जनमॾींहं जे मौक़े ते मूंखे अब्दुल गफ़ार तबस्सुम जो इहो चवणो आहे त सिंधीअ में तमामु घटि अहिड़ा शाइर ऐं अहिड़ा शख़्स थियनि था जिन खे हिकु ई वक़्तु एतिरो मरतबो मिलंदो ऐं अब्दुल गफ़ार तबस्सुम जे शाइरी जे हवाले सां मुंहिंजा ॿ पासा आहिनि। हिकिड़ो उहो जेको असां ॿुधूं था ॻाइजे थो मूसीक़ीअ में आहे ऐं हिकिड़ो उहो पासो आहे जेको असीं संदसि किताबनि में पढ़ूं था उहो शाइरीअ खां अलॻि लिटरेचर जो हिकिड़ो अहम हिसो आहे। त इन मां अंदाज़ो लॻाए सघिबो त अब्दुल गफ़ार तबस्सुम आम माण्हूअ में ॿुधण जे हवाले में महफ़ूज़ आहे ऐं लिटरेचर में जेको सदियुनि ताईं हलिणो आहे त उन में पंहिंजे किताबनि जे महफ़त खे महफ़ूज़ आहे। त इहे ॿई पासा जेके घुरिजा आहिनि उहे सिंधी ॿोली जे सही रहनि छाकाणि त उहे दोस्त कहिड़े कम जा जेके तव्हांजी तकलीफ़ जो सबबु बणिजनि। दोस्त त तकलीफ़ घटाईंदो आहे, दोस्त त तकलीफ़ तव्हांजी रिड्यूस कंदो आहे। उहो त तव्हांजो सहारो हूंदो आहे, उहो तव्हांजो ढारस हूंदो आहे, उहो नासे नाहे हूंदो। उहो चयो न त इहे कहाँ की दोस्ती है कि बने हैं दोस्त नासे, किथां जी दोस्ती आहे जो दोस्तनि नसीहतूं करणु शुरू करे ॾिनियूं आहिनि। कोई चारासाज़ होता, कोई गमसार होता, ग़ालिब चयो त ईअं शाह साईं जी इन बैत में। इन खां पोइ जेको ॿियो बैत आहे, वेठे जिनी वटि ॾुखंदो ॾूर थिए, जिन वटि वेठे तुंहिंजो ॾुखंदो, तुंहिंजी तकलीफ़, तुंहिंजो दर्द, तुंहिंजो सूर ॾूर थो थिए, ख़तमु थो थिए। तूं तिनीसी कट ओॾा ॾे पखड़ा, उन्हनि जे वेझो अचे, उन्हनि
असांजी कहाणी ना असांजे सफ़र जी सुञाणी ना असांजी कहाणी ना ॾेई दर्द वियो कथा छा लिखां ॾेई दर्द वियो कथा छा लिखां अञा ॻाल्हि नई आहे पुराणी ना मता सुबुह मूं लाइ खणी ॿुध अचे मता सुबुह मूं लाइ खणी ॿुध अचे ख़ुशी मूं सॼी राति माणी ना अंदर में रहे दर्द धरती जो तो अंदर में रहे दर्द धरती जो तो रही का ख्यालन में रानी ना न माण्हू न मौसम न दोस्ती के न माण्हू न मौसम न दोस्ती के ज़री हौसले जी उमानी ना का